पेट नुआ जागा फेर। तो चढ़ा रखी है, इब उसमें नू तो है कोनी कि मैं लाग जाऊं। तेरे तै कितनी बार कह रखी है, टाइम तै उठ के नै बना लिया कर। तेरे कारण भूखे जा हैं, तन्नै नू ना बेरा तेरा के काम सै। एक बात बता, इस घर में मैं ही हूँ, तू ना करवा सकती कुछ? मेरी बात सुन, एक तो तू अनपढ़ है और ऊपर तै काम करण खातर ल्या रखी है। इब हम नुए जावांगे ड्यूटी पे भूखे मरते। एक बात बता, टाइम तै उठ के तू थारा थारा तो करे सकै है, मन्नै घर में और भी काम होवै हैं। मैं अपना ए कर लूंगी तो फिर तेरा के फायदा? यो बणे ठणे जो खड़ी है ना आज, मेरे टुकड़ां पे पड़न लाग रही है। मैं ल्या ल्या के दूं तेरा भरण ती भोभा। नौकरी करे तो मेरे पे शान सै के कोई, और तू भी इस घर की बहू सै और मैं भी। जितना काम मैं करूंगी ना उतना तू करेगी। तो बराबर में कमाण जागे ना जब बेरा लागेगा, उड़ै कितना काम करना पड़ता और कितना ना करना पड़ता। अगर मैं बाहर का करूँ तो तू घर का नहीं कर सकती? ऊपर तै जुबान भी लड़ाए फिर गेला। एक काम कर, एक दिन है ना घरां रह के देख ले, तू ओड़ै नौकरी करके आवै ना, तो ओड़ै घरां रह के तन्नै बेरा पड़ जाएगा, सुबेर तै लेके शाम तक का कितना काम हो है। वो तो मन्नै दिखण लाग रहा है कितना काम हो और कितना ना। भूखे लिकड़े हैं घर तै, और तू नू कह काम करे है, और क्यों बैठूं मैं घर नै? कमा के ल्याऊं, फ्री फंड में ना बड़ रही इस घर में, अगले आड़े बाग कने बैठ जाऊंगी मैं। तो फिर मन्नै के सुणावै है और के टोंट मारण लाग रही है? इस घर की बहू सूं मैं, नौकरानी कोन्या, जो लेवै आगे तो आगे काम बता दे मन्नै। मेरे आगे तो नौकरानी है और नौकरानी रहेगी। एक तो मन्नै कहना नहीं आंदा। हाथ दोहरा के बात कर ले, ठीक सै? हाथ नीचा कर ले के ना, बड्डी हूँ तेरे तै। लाग रही चप्पड़ चप्पड़ जबान मारण नै। मैं नू कहूँ हाथ नीचा कर ले, किमे ना लेवेगी, खामखा खुराक खा जाएगी। हाँ, के करेगी नहीं तो? के करेगी? एक आओ था। तू आंगली टच करके दिखा दे। टच करके दिखा दे ना। पढ़ तो के रही सै, दिमाग खराब कर रख्या सारा घर क्यां का। और तेरे तै तो बढ़िया बढ़िया होंगी, पढ़ रही हूँ, तन्नै बोलणा है। हाय, के बिजली पड़ी सै घर में? ये बहू तो सबकै सै, तम तो आधा ठा रखे सै कि नहीं? तो इसनै समझा ले ना, क्यों माथा मारै? इस तै नू कही थी, दो घूंट चा बना दे, हम लेट होण लाग रहे हैं, वो तो इस तै बणाई ना गई, आड़ै माथा पच्ची लाग रही है करण। तै इस घर की सीएम कोन्या, बहू सै, आगी समझ में? तन्नै नू बेरा सै, मेरे घर में सासू भी सै, बीमार सुसरा भी सै, कदे चाह की घूंट देणी और कदे रोटी सेक की खुआणी, कोई सेवा बाड़ी, और तन्नै ये संस्कार दे रखे एक नौकरा, नौकरा। नहीं, हमनै तो कुछ ना आंदे, जिस दिन काम करूं वे तो तू गिणे कोनी कदे, और जिस दिन ना करूं ना उस बात नै झट दे पकड़ ले कि तन्नै यो काम करया कोनी। एक एतवार की छुट्टी हो, दिन भी तू बाजार ये करण चली जा सै, बाजारां में घूमण चली जा। ए, रसोई का सामान कौन लेके आया? बाजार में जाऊं, नुआ ना जाती मैं चाट पट्टे करने खातर। तो के स्यान करे सै, रसोई का सामान ना ल्याओगी तो? इसनै समझा ले, इस तै कह ले, ठीक सै? घणी सिर पर चढ़ण की जरूरत ना सै, गरीब घर की जरूर सै, पर संस्कार बहुत अच्छे सैं इसके। दिखा है वो तो इसके संस्कार है, इसकी शकल पे दिखा है मन्नै। चाह तो प्याई ना गई, ऊपर तो मेर और लेवे इसकी। तर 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 जीभ बहुत चालै सै, छोरा नाम दे, मैं बताऊंगी। तू रहण दे, क्यों माथा मारण लाग रही है इसके गेल? और इसका तो रोज का काम हो रहा है। बेटी, हद होया करे, इसके लत्ते भी धो, फिर उनका प्रेस भी करो, इतना ही तो काम होया करे घर का। ले भाई, रोटी सेक दी, घर का काम कर लिया, थोड़ा बहुत तो बटवावे, या तो बटेवनी बन के आ जा सै और बटेवनी बन के चली जा सै। आखी फेर आराम चाहिए, इसनै तो पंखे कूलर करे। कोई बात ना, रहण दे, तू ज्यादा भड़क ना ले, और ले मैं चाय ल्याऊं तेरे को। कोई ना बेटी, मैं संभाल लूंगा, आण दे उसकी ना। बड़ी सिर पर चढ़ गया। आई नौकरी वाली चाल के ना। पढ़ाया मन्नै भी तो, मेरा बेटा पढ़ाया लिखाया सै, नौकरी लगा सै, मैं कि दादा वो बन गई सै। ये तो वाली बना ले ये तो। हाँ माँ। देख ना, के चाले पाड़ राखे सैं। या बहू निशा इतनी बोलै सै, अर यो इक्की बेरा ना के चाहवै सै, के ना चाहवै सै। के चाहवै सै? अर बहू तो बोल्या करे थोड़ी बहुत। अर तै तो जीवन दे ना, सारे दिन दंदा दत्ता सिंगी की ढाल गेली पड़ी रहे। किमे ना कहंदी मैं तो, वो ज्योति के सिर पर चढ़ रही थी, जिब कहूँ थी उसनै, मखा बेबे आधा काम तो कर लिया कर, आधा या कर लेगी। तो ये बार नौकरी करे कि वो करे थारा? तो नौकरी करे सै तो सारा काम ज्योति पर लेगी के? ज्योति पर भी थोड़ा बहुत तो ले है, इतना थोड़ी के। वा मन्नै भी सीधी नू कह सै, तू कर लिया कर, तेरे के हो रहा सै? तो थोड़ा बहुत तू कर लिया कर, इब के बुढ़ी होगी। अच्छा, किसी बात करण लाग रहे सो? इब मैं ये काम करी जाऊंगी के सारी उम्र? इब तो मैं बुढ़ी होगी, बतेरा कमाई सूं। सारी लुगाई आप के घर में काम करे सैं, तन्नै कोई नया काम कोनी करया। हाँ, बस। बाबू, गरम पाणी कर द्यूं के? कर दो भाई। ना भी। देख ले, कितनी सेवा करे सै बेचारी या, अर फिर घर का धंधा, अर ऊपर तै अपणा, अर वा तो जमा ए ना सोचदी, टांग ले सै झोला, अर बाहर, बस। तो ड्यूटी का काम सख्त हो सै, तू खड़ खाई ना, बड़ा ही ना तन्नै। हाँ। ड्यूटी के हो, बेरा तो कोनी, किते सुपरवाइजर की ड्यूटी, किते क्या है की ड्यूटी। तो और अफसर डांट मारे इन पे। ठीक सै, तन्नै भी न्यू अच्छा लागे सै तो। मेरी खराब माटी, बेशक हो जाओ, तेरा कोई आंट कोनी है ना। खराब माटी के होती है, अच्छी रोटी मिले तने, पुई पाई मिले है, अक पावणी पड़े तने। बहू पीसे चाहे छोरा, तने पीसा पैसा मिलता होगा। ठीक सै, तेरे धोरै तो बैठण में बारह आने सैं, सारी बहुआं की मेर लेगा, मेरी कद्दे ना ली। चार आने हो, उस धोरै बैठ जा, बारह आने सैं बैठण में। बारह आने, चार आने। बकवास करी जा 24 घंटे। बेटा, एक बात बता, स्कूल का काम कर लिया था? कित जाके आई है? नौरा में जाके आई। थम कित जाओ थे? मैं दुकान पर जाऊँ था एक बार, क्या होगा? ना, बात करनी थी थारे ते। बोल, के बात है? आड़ै गली में ही। तू डरै क्यों है? आपां दूसरे थोड़ी हाँ। दूसरे तो कोनी, फिर अपने घर की बात है, आड़ै गली में थोड़ा अच्छा को लागे। घरां जाके बता दिए, दुकान पर बाद में जाऊंगा मैं। चल आजा। अच्छा बेटा। के कहवै थी? कहूँ तो न्यू थी, वो निशा का बारे में। के बात होगी? ये पहले तो ये तो ठीक था, चल मैं काम करया करदी, सारा जो बता दिया करदी वो भी, ना बताया करदी तो भी। और इब तो वो मेरे स्यामी जबान लड़ावै है, न्यू कह तू इस घर की नौकर सै, काम करया कर मेरा भी आगे आगे। यही बात छोड़, तेरी छोटी बहन है वा, ठीक सै, काम कर देगी तो फिर तेरे की फांसी आ जाएगी। और वो भी विक्की मेरा देख छोटा भाई है, वो उसके ही सहारे के लिए मैं काम करके आऊंगा। तो मैं के न्यू थोड़ी कहूँ कि मैं काम कोन्या करदी, सारा काम मैं ही तो करूँ, वा कौन सा करके जावै है? तो करे तो हमने को प्यार तै रह लो तमे। तो मैं कोन लठ बजांदी, ऊंची आवाज में बात वा करे है, और वा तो या भी भूल गई कि मैं उससे बड़ी हूँ, पढ़ी लिखी है, अनपढ़ तो कोन्या, पर ना बड़े छोटे का काण कायदा भूल गई। 1% भी न्यू को लगदा कि मैं उसकी जिठानी हूँ, जिठानी तो वा बन रही है मेरी। स्याणी, तन्ने एक बात बताऊं, घर में दो बासण होंगे ना, ये बात जब भी गए न बोलण दे, तो अपना चुप रह जाया करे, तो अपना आप चुप हो जाएगी। बोल बाल के कितनी देर बोल सके वा? 2 मिनट, 5 मिनट, 10 मिनट, उन्हें चुप होना पड़ेगा कि वो अगली का मुंह दुखन लग जाएगा। बस स्याणा, हमने भी यही बात आ है कि हाँ, तू चुप हो जा, अगली मेरे सिर ना फोड़े जा और मैं फुड़वाए जाऊं। अरे यार, समझदार की मर होवे है, ठीक है। यही तो बात है कि समझदार की मर हो है। मैं समझ समझ के ना, उसने बालक समझ के ना, न्यू करे जाऊं, चल कोई ना, सुधर जाएगी, सुधर जाएगी, पर ना। यार, तू मन्ने ज्यादा लेक्चर ना देवे। न्यू ऑफिस में इतना दुखी, मन्ने सोचू ले घूमने चाल लगा कि मैं सुख शांति मिलेगी, और आड़ै आंदे वो कलेश है। मन्ने आज छुट्टी ली है, तब मन्ने आज भी कोन जीण देंदे। थामने तो आज ही छुट्टी ली है, पर मैं तो इस घर में रोजे छुट्टी लेके रहूं ना, सुननी तो मन्ने पड़े ना सबकी। ए भगवान, मन्ने कितनी बार कही है, फिर तो तेरी भी अक्कल को लागी के? मेरे तो अक्कल लाग रही है, पर अक्कल लागनी चाहिए ना, उसका ना लाग रही। और थारे ते भी के कहूँ, थामे आप ही शेष हो। खा लिया भाई खून, ड्यूटी पे ते जावां हाँ, आंदी है वे ताने मिन्ने, न्यू बाज गया, न्यू बाज गया म्हारा तो। हे भगवान, करड़ा काम हो रहा सै भाई। विक्की। माँ। हाँ बेटा। बाहर क्यों बैठी है? अरे माड़ी बाल चालै सै, अर भीतर लाइट कोनी। मैं खाली हवा में बैठी सूं आड़ै। घेर कानी कोनी गई आज? भाई घेर कानी गई थी, तड़के ही गई थी, फिर इब तो सांझ का तो ना गई सूं। निशा ली रे? निशा तो भाई दो एक मिनट पहले आई थी, और उसका तन्ने बेरा सै आंदी है चला के कूलर बेटा, और वा तो पड़ गई, और इब लाइट चली गई ना, हांडै तड़पदी कदे उस कमरे में, कदे उस कमरे में। अर तन्ने बेरा ए सै, उसने ना तो अपनी सासू तै मतलब, ना सुसरे तै मतलब, ना इस घर तै मतलब, नौकरी सै बस उसका तो। माँ, तै ये फिजूली बात कद तक करण लागी? मेरे तै पूछ के देख माँ, ऑफिस में सारा दिन भैं, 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 कट, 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 सिर में दर्द हो जा है। आंदे बेड दिखा और किमे कोन दिखा करे। हाँ बेटा, नौकरी तो छोरा भी करे सै, बस इतना फर्क सै, तेरी सरकारी सै, उसकी प्राइवेट सै, पर धंधा तो वो आके देख ले, डांगरां का भी करे सै, खेत में तै गद्दा भी लियावै सै, और कदे ना वो पंखे कूलर हाथ ना बड़े, पर थारे तो हाय हाय बड़ हो जा सै घर में बड़दी है। ये माँ तन्ने मैं किस तरह समझाऊं? के समझावे? देख ले, एक आधा काम करे सै, इब रसोई में बड़ी सै, भड़ाभड़, भड़ाभड़ भांडे ने बगान लाग रही सै। कह दूंगा उसने, मैं कर लेगी माँ, ये किम बात होई गई, घर के काम करने पड़ेंगे, लुगाई का काम लुगाई करेगी, हम थोड़ी करांगे बता। अरे बेटा, थोड़ा बहुत समझाण का फर्क सै तेरा, न्यू कहा करे, अके मेरे दो बहू सै, मन्ने दोनों अच्छी लागे सै, मन्ने कोई फर्क कोन्या उनमें, पर वा सै ना थोड़ी बोले भैड़ी सै। अच्छा, बोलने भी लग गई भैड़ी? वा इसी बोले सै, अक बूझे मत ना, मन्ने भी न्यू कह सै, तेरे के हो रहा बुड्ढी, तू कर लिया करे कदा काम। कोई ना, मैं समझा दूंगा, बूझ लूंगा, बाकी ऐसा होना तो नहीं चाहिए, माँ इसी कोनी बोल रहा। बेटा नू देख, बेटे ने ब्याह जिब कितनी खुशी हो सै, हर एक माँ की याए तमन्ना होया करे, अक भाई देख मन्ने सुख होगा, और सीखी सिखाई रोटी मिलेंगी। इब वा तो कदे धोरे बैठे ही कोनी मेरे। तो इन चीजां का तो हमने बेरा माँ, कोई भी माँ बाप हो अपने बालक का ब्याह करे है, इसे मारी करे है। बुढ़ापा आ गया भाई, बचपन तै लेकर हमने ये बड़े करे, ये बुढ़ापा हम बचपन बरगे हो गए, बालकां बरगे भी ये पालेंगे हमने। बहू क्या तरह इसे मारी आवे, माँ बाप की सेवा करे, सवेरे शाम पैर दाबे, टाइम पे भाई गरम रोटी मिल जा, दूध दही अपने खाण ने मिले जा, और के करना है, यो होया करे सुख। और के ब्याह करके इलेक्शन लड़वाने उन पूरे। कदे आज ताईं तेरी बहू ना पाँ कोन दाब के देखे सै, अक मेरी सासू सै। अरे कोई तो फर्ज बनता होगा। माँ, या गलती तेरी है, देख, मन्ने शुरू में आई जब के कही थी, मैं माई ना आदत गेर, जब तो न्यू बोली ना, आराम कर लेण दे बेटा, देख पढ़ी लिखी सै, समझदार सै, अपना आप हो जाएगा। इब बेरा पाटा है। बेटा, पाट गया मन्ने तो बेरा, अरे इब घणा बेरा पाट गया, उन्ने थोड़ी बहुत के तो समझा दे। अक काण कायदा में रहा कर, बहू सै इस घर की, आगी समझ में? कह दूंगा मैं, थोड़ा बहुत काम कर लिया करे, के काम करने में हाथ टूटा है इसके। और उन्ने न्यू कह दे, दलिया बना देगी आज, दिखा नीसा बना देगी के मेरी खातर। बना देगी, उसके के जोर पड़ा है। हाँ, तो तू बनवा दे, दिखा जा। ठीक सै। हाड़ तारे सै सपोले, भीतर जाके म्याऊं हो जा सै, के बेरा के कर रख्या छोरा का भी। लेट रही है आराम तै। हाँ, तमने तो आराम में दिखेगा। हरियाणा में जाके अच्छे कोनी होंदे। के बात, इलेक्शन लड़ का इस तरह शरीर टूट रहा तेरा? आज कमर दुखे मेरी, पूरा दिन गया बैठी बैठी, बैठी बैठी। क्यों, लंच को आराम कोनी करया? इतनी सारी फाइल ल्या के धर राखी थी आगे, काम किसे और का करे कोई और, ना करया जा तो वो मेरे आगे ल्या के धर जा। तू ना बता बेटा इस काम ने। क्यों यार, थारा प्राइवेट नौकरी यार, तन्ने के भड़क था? यही तो भड़क है, आज वो टेंडर पास होना था, कागज एक भी पूरा कोनी। यार, हमने तो न्यू टेंशन रहे है, म्हारे तो जब ऑफिस में न्यू कह दी ना बॉस ने कि भाई उसकी टेबल की फाइल तेरे को पूरी करनी है, तो हमने करनी पड़े। हम तो 2 मिनट में कह सको, क्यों जी, मेरा तो वर्क यो है, मैं क्यों करूंगा? कोनी चलता, टेंडर अगले ने पास करवाना तो काम तो वे किसे ते भी दे सके हैं, और जब कहे उनने तो फिर न्यू हो जा है। तनख्वाह किस बात की लोगे? हम जो काम कहोगे वो करना पड़ेगा। के बेरा भाई, म्हारे तो टेंशन हो जाए, म्हारे तो कोई फालतू बोल ले ना, हमने सुननी पड़े भाई, मजबूरी हो जाए। थारा तो सही है यार, नाट दे 2 मिनट में, कोनी करदी, कोनी करदी, दूसरी कंपनी। ना सुनने के चक्कर में वो काम करना पड़ा हमने। नहीं सुनाना तो तमने भी बेरा मैं कितनी सुन सकूं और मैं कितनी सुना सकूं। ठीक है जी, ओके, डर गया मैं। ओहो, उसका माँ का दलिया बना देना एक बार। थारी भाभी नहीं बना सकती? दिखण लाग रहा, मैं बताण लाग रही, मैं खुद की परेशानी बताण लाग रही हूँ कि मेरी कमर तै खड़ा कोनी होया जाता, कमर दुखे है, और मैं जाके न उड़ै रसोई में दलिया बना दूं। कमर तै कौन खड़ा होया करे? खड़ा होना इन्न तै, दलिया बनाना इन्न तै। तेरी गेला तो कितने कोडा में बात कर लियो, उल्टी बात करनी हमेशा इस आदमी की। तेरहवीं तो बात पाओगी। कदे लखण आली बात बोली है? अक हाँ, आराम कर ले, कोई नहीं, भाभी बना लेगी। ऊपर तै गला दुख लिया मेरा तो भोक भोकन है। सही है, फिर सही है, सारे कहो थी माँ। मजाक लेना है इस आदमी ने। हाँ, तो सही कहो थी माँ, फिर बढ़िया है। मैं तो सोचा के सही कह दी तेरी माँ ने, इब भड़का दिया होगा। भड़का क्यों दिया, बताओ थी। के बताओ थी? बोली, बनवा दे दलिया, जा बना दे, तो मैं भी अड़े बैठी हूँ। यो तो बताना कोनी होया, यो तो ऑर्डर मारना होया। आड़े बैठी हूँ, बनवा दे दलिया का के मतलब है? तेरी होई होगी किमे जिद्दा बहस, मन्ने के बेरा यार सवेरे। यार एक बात बता, सुबह तू भी भूखा गया है ना, मैं भी भूखी गई हूँ। तो फिर वो तेरी भाभी तो मन्ने नू कही थी, मैं कहा, के क्या करे जीजी, हम लेट हो रहे हैं, चाय बना दे बस, और किमे ना करेगी बेशक तै। अरे तो फिर खुद करया करो अपना काम, खुद करया करो, कमाओ हो तो अपने ते कमाओ हो। अरे घर में ल्यांदे होंगे कमा के ने, अक आड़े का न्यारा करके जावां, फिर हम ड्यूटी पर जाकर उनकी सौ बात सुना, फिर भी हमने तनख्वाह देवेंगे। इसतै अच्छा फिर घर आए ना बैठ कर काम कर लेंगे, आड़े दे दे तुम हमने तनख्वाह। ये बात बोली भाभी ने? तेरी भाभी ने ये बात बोली है, कर लिया करे, नौकर कोनी लाग रही तेरे आगा पाछे अक मैं काम करूं। तो मौका क्यों दे बोलने का यार, तो अपना कर लिया कर यार, दो जना ही रोटी बनानी है यार निशु। एक आधी बार अगर इंसान बोल दे कि आज लेट हो गए, कर दे, अगर आराम तै बोली जा ना तो वा चीज समझ में आया करे, लेकिन उस बात ना अगर दूसरे वे में ले जाकर ना लड़ाई का मौका ढूंढा ना, लड़ाई खातर करे, तो वा बात समझ में ना आया करे। मेरे तो यार समझ में कोनी आंदी यार, चार आदमी है काम कोनी यार, घर में रोने रहे हैं तारे, मेरे पे कोनी हो है, वा नू कह मेरे पे कोनी हो, बेरा नी करो के हो तुम यार सारे दिन। तो एक बात बता दे, मैं नौकरी करूँ तो घर का धंधा करण में मन्ने के आट लागेगी, मैं तो आके करवा दूंगी। ये भारी थकी आई हूँ, थोड़ी देर पंखे नीचे लोटूं तो इस पंखे का आग लगा देंगे, अक हो पूरे दिन का चाला था, इन्हें बंद कर दो। आते कमरे में बड़ जाएगी, आराम फरमाओगे, कमा के लाई है। मतलब थम तो सीधे बळ भी ना जीण द्यो अर थम उल्टे बळ भी ना जीण द्यो, खसिए थमने दोनों साइड तै पाड़ने। कोई ना, तो मैं कर लूंगा बात, के हो गया फिर, एक बार भाई ने कह दूंगा। इब भाभी तै कहूंगा तो न्यू सोचेगी, देवर मेरा आगे बोलण लग गया, अच्छा कोन्या लागे। हाँ, भाभी न्यू क्यों सोचेगी, न्यू सोचेगी एक सिखा दिया होगा ये बातें के साथ उसने। वो भी सही है, न्यू सोच ले तो। तन्ने ना बेरा लुगाइयां का दिमाग कितना चालै है, आदमी न्यू सोचै कि मैं हूँ इतना चातर जो मेरे तै तो फालतू कोई सोच कोनी सकता। तो इब खड़ी हो, दलिया तो बना दे एक बार माँ का। मेरे बस की ना। हद होगी भाई, हाथ जोड़न लाग रही है यार। तो यार मैं फारसी बोलूं के? मैं न्यू कहूं मेरी कमर में दर्द है, कोनी खड़ा होया जा उड़ै गर्मी में। तो उसमें के साल लग गए यार, 2 मिनट का काम है नी सो यार, क्यों तो यार? हाँ, 2 मिनट का काम सै। कसूता काम है। एक दिन बना के देख, 2 मिनट का काम है, फिर मैं बना दिया करूँ। ले मैं बना दूंगा, मेरी मांग भर दे, सूट मन्ने पहरा दे, जींस पहरन लाग जा, हांडन लाग जा बाहर मेरी जगह। पहर लिया कर, इतना शौक है तो। पहर लिया कर, इतना शौक है तो। बोलै बहुत चपर चपर है। छोरी आले शौक पूरे करिए तू, अगर इतना छोरी बनने का शौक है ना, तो एक बार रसोई में बड़ के देख ले, तो आपे बेरा लाग जाएगा। बात तू बना ले, म्हारा काम है यो। तो आराम तै बता दी, तो घर में मैं अकेली हूँ के? तेरी भाभी कोनी कह सकती? मेरा ब्याह रखेगी यार भाभी, यार तो उल्टी बात करे है यार। ठीक सै, चलो तो मैं ही ब्याह राखी हूँ। बस मेरे तै कह ले जितने कहनी है इतना, और कोई तो दिखा कोनी। न्यू तो माँ ने कह दिया होगा, इब न्यू भाभी तै कहने की तेरी हिम्मत सै कोनी, जितना बोलेगा मन्ने बोल ले। मैं तन्ने कह सकूं हूँ, मैं किसे पे और सुणन लाग रही हूँ, कह ले तू मन्ने। इतनी देर वो भाषण मारे हैं तन्ने बैठ के, इतनी देर में दलिया बन के माँ तै दे आती, कदे का तैयार हो जाता बना बनाया, ठीक है। पर ना, बहस करनी है ना मेरे गैल, बेरा पाट गया, बस इब आ गया, आराम करूंगी थोड़ी देर, लड़ाई करके नचीत हो जाऊंगी, गुस्सा हो जाऊंगी तो बोलै कोनी का बस। दलिया ही खाणा होगा ना, दलिया ही खाणा है ना। खा लिया अर तन्ने खवा दिया यार। ठीक सै भाई, पेट भर गया होगा ना, ले लो डकार। अरे मेरे भरोसे ही से पलोथने खाओगे। अरे बीमारी नै कोई बीमारी कोनी समझता, सब नै अपनी दिख रही है। कह लो इनते कितना कहोगे, फिर आओगे सिर पे खाण नै। अक इनके आगे बोलो भी मत ना, जबान भी मत लड़ाओ, जणु तो हमने ये मोल लेकर आ रहे हैं। सारी माँ की माननी, बहू इनकी किमे लागती है कोनी। भाई। हाँ भाई। मन्ने बता दे एक बार, भाभी घणी खुली जोड़ रखी है तुमने। के बात होगी भाई? बात क्या होगी भाई, सोचे कोनी, छोटे हैं, बालक हैं, किमे समझ लो इनने, ले हर सिर पर चढ़ जाए, उसको राशन पानी ले गए। मन्ने बता भाई, हम बेफालतू मारना के बाहर, सवेरे लिकड़ां हां, शाम नै आवां, कुत्ता की ढाल कमा कमा बावले होए रवां, अर फिर भाभी ने के कही उसते निशु तै? के बोली? न्यू बोली, काम का हाथ लगाओ कोनी, सारा दिन ठाली हांडे जाओ हो। इस तरह का है भाई या बात? हम पागल हाँ, कमा कोनी ल्याते हम घर ने, या म्हारे कारण घर कोनी चालता, भाभी चलाओ सारा किमे। यार भाई, तू किसी बात कर रही थी? बात इसी है भाई, बताओ, न्यूए कोनी सोची, कम से कम इतना सोच ले आदमी यार, वो छोटी है। चलो ठीक है भाई, आदमी थक जा, हार जा, एक दिन कह दी भाभी की चाय बना दे, तो के पहाड़ तोड़ दिया भाई? मेरी बात सुन विक्की भाई, लुगाइयां की बात गध्यां नै मारी लात बराबर है। अगर भाई तू इनकी बात मानेगा ना, तो नाश हो जाओगा। इस कान तै सुन, इस तै लिकाड़ दे, भाइयां का प्यार पाट जाओगा, मैं तो कहूँ तेरे ते। भाई किसी बात करण लाग रहा है, इस कान तै सुन, इस तै काढ दे, किस तरह काढ दे? वह झूठ बोलेगी मेरे ते? वह परेशान पड़ी थी रात ने, मेरा जी जाणे है जिस तरह रोटी खवाई मन्ने। भाई, तू क्या सोचे है? मन्ने तेरी भाभी समझाई कोनी, तोते की ढाल समझाई थी। अर मेरे आगे भी कहवै थी, निशु मेरे तै नू कह है, तू काम कोनी करदी, नू सै, नू सै, लेकिन मन्ने उसकी एक नहीं सुनी। अर मन्ने समझाई थी उसते, बालक है वे, बालकां की ढाल राख, तू थोड़ा काम फालतू कर लेगी, तेरा किमे घटे कोनी। यही तो बात मैं कहूँ भाई, इसा उरे 17 आदमी का काम थोड़ी सै, दो हम सां, दो तम सो, माँ अर बाबू, बता कौन आएगा घर ने, इनका ही कोनी होवे, बात छोरी सै, अब बेचारी सा खावे, एक रोटी खा लेंदी, दो खा लेंदी होगी, जोर पड़े रहा काम करने में, मेरे तो समझ में कोनी आवे। मेरे भाई, मेरी बात सुन, तन्ने भाई पे विश्वास है ना? भाई, मन्ने सारा पे विश्वास है, बस मैं या बात कहूँ भाई, भाभी नू कह दिए बड़ी है, ठीक है, काल नै इसा ना हो कि मन्ने उसके स्यामी बोलना पड़े। तन्ने एक बात कहूँ, मन्ने पहला भी समझा दी थी, कहंदा हो ना, फिर समझा दियो भाई। हाँ, तो बस कह दिए भाई। ठीक सै, माड़ा ना हो, ठीक सै। ठीक। कोई मतलब थोड़ी हो यार, आदमी ने सोचना चाहिए, छोटे बालक सै ये, ना इनते फालतू बोलां, ना जबान लड़ावां, पर ना, मन में आई वो बोल दिया, मन में आई वो कह दिया, ओझ का सांग हो रहा है। सैलरी आ जाती ना तो एक नया पर्स ले आती, पर ना, ये भी टाइम पे कदे सैलरी देवे ही कोनी। मम्मी, मन्ने स्कूल खातर तैयार कर दे। ए बेटी, मैं आपे लेट हो रही हूँ, तू एक काम कर, आज छुट्टी मार ले, और नहीं तो तेरी ताई धोरे चली जा, वा कर देगी तैयार, जा छाड़ देसी। क्या हो गया? हाँ, इसने स्कूल में तैयार कर देना है, लेट होने लाग रही। मन्ने आपने वार होने लाग रही, वो कोनी दिखता के? अरे एक दिन छुट्टी कर लेगी, क्या हो गया? हाँ, इसकी छुट्टी करवा के ना इसका भविष्य खराब कर दे तू। ना मैं मेरी छुट्टी करके ना तो सैलरी कटवा दूं। ये तो एक दिन छुट्टी कर लेगी तो के बिजली पड़ जाएगी? हाँ, तन्ने तो कह दी के बिजली पड़ेगी, मन्ने बेरा जब सैलरी में तै 1000 का नोट न्यू जागा कट देसी। आए, तो इसके 1000 कटन लाग रहे, इसने टाइम पर स्कूल में भेज दिया कर तैयार करके ना। अरे एक बात बता, यो तो मैं हूँ, जब मैं ना हूँ तो? तो इसकी दादी रही, वा तैयार कर देगी। अरे इन्हां खातर कमाते होंगे, अक हमें किते और लेके जाणे हैं रुपये। तो इसी कमाई का के करे जो टाइम पर ना तो बालकां ने संभाल सके, ना घर ने संभाल सके। तू सै ना इबे संभालन खातर। या तो मैं सूं, और जे मैं ना होई फिर के करेगी? इकी दादी रही, वा भेज देगी। के तेरे लिख रही यार, नहीं तो कोई नौकरानी धर लेंगे। तू सोच रही है कि मेरा एहसान ले रहे हैं ये। हाँ, नौकरानी तै पीसे देणे जरूरी समझे तू, पर खुद ना समझदी अपनी जिम्मेवारियां ने। ए तू जा ना, तेरा काम कर ले, और मैं मेरी जिम्मेदारियां ना बहुत बढ़िया ढाला समझू हूँ, ठीक है? तू समझाओगी मेरे तै जिम्मेदारी? बन गया अड़ा का ना चौधरण, जा कर ले तेरा काम है, चले। कया पीछे दिखा सा तन्ने, आप तो दिखदा कोनी। चाल। तू मेरी गेला माथा मारण खातर क्यों आया करे बेबे तड़के तड़क? जब तन्ने न्यू बेरा कि इसका ड्यूटी का टाइम हो रहा, जब बे आओगी के तू सींग फंसा ले। तेरा माथा इतना चिकना कोनी कि मैं भी बेली बैठी तेरे गेला सींग फंसा। मेरी गेला समझ में। मेरी गेला लड़न ते तो हमेशा ही बेली बैठी रहे है, काम ना दिखा, काम ने भी छोड़ के आ जाएगी, हाँ इसी गेला सींग सारा काम मैं संभालूं, ना कि तू संभाल दी। अपना काम कर और बाज रहे है। बस और तो किमे दिखता कोना है, दो लिपा पोती, चल मेरे भाई। तो फिर? तो फिर? तन्ने गई थी, आज भूल गई, अपना तो करके जाया करे। मम्मी, क्यों लड़े से ताई गैली? घणी जुबान हो रही है, के ताई गैली लड़ा है? छोरी का हाथ नहीं लगा देगी, सारी चीज बर्दाश्त कर सकूं मैं, पर या नहीं। छोरी या मेरी हो रे। छोड़ा, मेरी से, तू सिर्फ जामण जामण की थी, पता ना आज तो न्यू ना बेरा, मेरी छोरी के तो खावे, के पीवे, के ओढ़े, के पहरे, बेरा किमे? मने ना बेरा, तने बेरा है ना? मने तो बेरा है, क्योंकि संभाल मैं कर दिया। मैं तो संभाल करन लाग रही है ना, तो इसने अपने धोरा रखा कर। और आवे मेरे कमरे में, और मेरी इसकी बात हो रही है, तो बीच में डांग मत अड़ाया कर। क्यों ना अड़ाऊं? क्यों ना अड़ाएगी? कि मतलब की बेटी सही है। आई बात समझ में? तो जा मन्ना रखिए। कितनी बोलण लाग रही है, जितनी शर्म करो उतनी सिर पे चढ़ दिया है। तो न, फिर हाथ मैं भी ठा सकूं, समझ गई? तू न्यू सोचा तेरे हाथ घणे चाले हैं, तने हाथ क्यों उठा दिया मेरे पे? तेरे तै के बात करूं? एक ना बोल, ना बोल। इब इसने विक्की याद आवे, इब या विक्की गेला बात करेगी, कर ले किसे, कौन से तोप ने इकट्ठा करेगी? करेगी या तोप ने इकट्ठा, कर ले किसने बुलाओगी, थारा तो रोज का काम हो रहा है। एक तो घणी ना बोले इब भी, चुप रह जा। मैं तो ना बोलूंगी, बता क्या करेगी तू? हाँ, ना बोले। ये के घर में खोड़िया कर रखा है? के बात होगी बेटी? रोज का एक खोड़िया हुआ माँ, जब मेरा जान का हो ना ड्यूटी पे टाइम है, जब भाई इसने सींग फंसाने हो है, वो तो तमने कोनी दिखा है, थमने नू दिख जाएगा कि बहू काम कोनी करती। हे भगवान, ड्यूटी, ड्यूटी, डट जा एक बार। के बात हुई थी बेटा? दादी, मम्मी ने ताई का थप्पड़ मारा। हाय! पूरी बात बता मैं, तेरी ताई ने तेरी मम्मी का थप्पड़ ना मारा था? अड़ती हुई हद कर दी के तमने। अपनी बहू ता पूछ। ए बेशर्मो, शर्मा लो किमे। माँ, क्यों घर का जनाजा काढ़ रखा से? तो मन्ने के कहन लाग रही माँ, वो इसने समझा देना है। इस छोरी ने स्कूल की कही थी, अपना दिख गया इसने, इस छोरी की ना दिखदी, इसकी जिंदगी खराब होने लाग रही। या मेरे धोरे तैयार होण खातर आई, मैंने नु कही, बेटी, मन्ने वार होण लाग रही है, जा तेरी ताई धोरे तैयार हो लिए, और नहीं तो छुट्टी कर लिए। आ के नहीं मेरे सिर पे क्यों चढ़ी? इसका कौन सा मतलब है, किसने तैयार करके जाओगी? तू मने एक बात बता, तेरी या इतनी चाल चल है, हैं? इतना काम पे ध्यान दिया करे ना, हैं? घणी बड्डी कोनी होगी सर, तू मेरी सासू से के? तो या मेरी सासू है, तो या क्यों बोले मेरे ते? तो मेरी सुन ले से। तो या सुन ले मेरी। अच्छा, या भी तेरी सुना है, मैं भी तेरी सुनूं, तै से सब तो बड्डी आ रहा है। देख माँ, मेरे ते जितना काम हो ना, उतना मैं करके जाऊँ हूँ। और तड़के तड़क मेरे सिर पे तांडव मत करो। थारा तड़के भी धंधा फूक के जाओ, थारा रात ने भी आके धंधा फूको, फिर थारा नू हो जा, बहू काम कोन करे। जीण दोगे मैं किसे बालक ने? तेरे बाप का पांच चार नौकर लाग रहे सके, उड़े लचर लचर गोबर गेरया कर दी, हैं? आड़ा नौकरी लगा दी तो इतना बात आ गई। चाहे उड़ा ना गू के तसले फेंक आती हो, थारे काम होगा टाइम पे। के काम होना नवा से, इतनी दंगा लड़ लाग रही, गली की लुगाई इकट्ठी हो जा से, तो नारद मुनि ब्याह ली मना घर में, रोज खोड़िया रखा से। बस। अपनी बहू ने समझा ले, मन्ना मत रोवे, मत रोया कर मेरे आगे, मत कहा करे। तो तै के मेरी तलाकण से, तै के मेरी बहू को ना। तो मैं इसने समझाया कर ले, या क्यों आके मेरे गेला लड़े है? ज्योति, बेटी थोड़ी बहुत तू ये सोच ले। हाँ, इसका तो बेटी समझ ले। अरे, अरे, मैं नारद मुनि कुद्दू हूँ। ए अड़खाई, खप्पर बनी, मांस मरवानी तू, भाई भाइयां के तो मन पाड़ेगी और मेरे तो मेरा बेटा खोएगी। अवार्ड दे दूंगी तने इस बात खातर। मन्ने तो इतने सारे शब्द बोल गए, इसने एक भी नहीं, इसके खातर बेटी है बेटी। और जब इतने बेटे प्यारे लगा तो फिर क्यों परता कराओ थी, अपने पल्लू का बांध कर रखा है गोद में। घणी कोनी बोला से, हैं? बेटे ने तो चाहे पल्लू पर रखो माँ, और चाहे गोद में रखो, चाहे अपनी छाती पर रखो, बेटे चीजें इसी हो से, और तेरे वर्गी कंकाली घर में बड़ जाना है, वो बेटे ना रहन दिया कर माँ के, तेरे एक कन्या सै, या कोन संभाली जांदी। थम संभाल लो फिर। अर न्यू भी न्यू कहा करै के मूल नै तो ब्याज प्यारा होया करै, थम क्यों इसके ऊपर दाता गेर रहे हो? ये तेरी औलाद पैदा करेगी ना बेटा। तो या भी मेरी ए जामी होड़ है के इसनै मैं किते पड़ोसियां के ल्याई हूँ ठा कै नै? बहू कोन्या होणी, आगी इस घर में, हमनै बेरा पाट गया। मम्मी, क्यों लड़ै है दादी गैल? दादी तो किमे भी कोनी कहंदी किसे नै भी। हाँ बेटी, या किसे नै किमे ना कहंदी, सब इसकै टक्कर आके मारै हैं, आ बैल मुझे मारे, और कुछ काम कोनी। देख ले। सीख ले इस छोरी तै कुछ। देख, छोटी सी है और कितनी समझदारी की बात करण लाग रही है, पर तेरै तो इस छोरी नै तो किमे दिखता ए कोनी। घर में पट्टी अपणी पढ़ाण लाग रही हो। या घर में सब किमे देखै सै, अर ये सीखैगी तेरे लक्षण, समझ गई? अपणे सिखा ले ना, फिर मेरे लक्षण क्यों सिखावै इसनै? 24 घंटे तो अपणी छाती तै नीचे दाबै इसनै, लक्षण मेरे आ जाएंगे। अरे भी बुआ, क्या कहने, क्यों लेट करवाण लाग रहे हो? लेण दो त्यार है। माँ सै के डाकण सै, हैं? हरामजादी, जै किते सही सै घर में जा नै, तो तेरे लठ लागैं तीन टेम। माँ, रहण दे। अर इसतै कहणा तो बेकार है, क्यों सुणनी तो है नहीं इसनै। इस छोरी का भी जीणा हराम हो रहा है, इसके धोरै रह रह के। कोई ना बेटी, मैं कर दूँ त्यार। तू स्कूल में त्यार कर दे इसनै नुहा धुआ के, हैं? इसकी ड्रेस धो राखी सै के? हाँ। ठीक सै। अर दो परांठे घाल दिए। घाल दूँ। बता, ओड कन्या, भगवान भी इस तरह आळ्यां नै औलाद दे दे सै, जिन औलाद की कदर ए नहीं, हैं? मेरी फूल सी पोती सै, अर सारी हाण बेचारी कदे दादी धोरै, अर कदे ताई धोरै, अर या ड्यूटी पर तै आवै तो भी माँ आळा his ना दिखांदी। इसा बेटा हो रहा सै, उसनै भी अपणी बेटी की कोई चिंता कोनी। निर्भाग। आजा बेटा, दूध ले आऊं साइड तै काढ़ के। ज्योति, के करके आई है? ए कुछ ना जीजी, दूध ले आऊं थी काढ़ के ना। के बात, आजकल थारे किमे लड़ाई घणी होवै है? ए के कहण लाग रही है? कहूँ के हूँ, हमनै तो स्वाद आ रहा, मैं तो छात पे खड़ी होके देख्या करूँ। तन्नै स्वाद आ रहे हैं, म्हारे जी नै बीत रही हो रहा है। अर देख के राजी होके बताण लाग रही है। राजी होके तन्नै बताऊं, तेरी सासू का बहुत घमंड थो ना कि मेरा तो दो दो बेटा ही कमाण आळा हो गया, तो घमंड चकनाचूर है। आ गई वा एक छोटली। ए तो कोई बात नहीं, वा बाळक बुद्धि सै अर थोड़ा बहुत बोल दे तो के बात होगी? बाळक बुद्धि क्यों है, मन्नै नू लागै थम ही उसनै वो करती होगी, परेशान करती होगी जिब वा थारे गेली लड़ै, पर हमनै तो जी सा आ रहा है। हाँ, तन्नै तो बड़ा बेरा हम परेशान करां के करां। हाँ, तू आके देखै म्हारे घरां। अर एक बात बता, तन्नै यो ए काम सै के ताका झाकी का? तो थम लड़ाई करोगे तो देखां तो गा ही, लड़ाई क्यों करया करो? एक काम करो, कैमरे लगवा दो। मेरे गेली तो माथा मारै ना, आपकी देवराणी गेली लड़ के आगी थी बाड़े में, मेरे गेली और लड़ाई करण लग गई। ए तू तो रहणे दे, पहले तो तेरी सासू थी, दुनिया के घर में झांके जांदी, एड़े तेड़े लगाई जांदी, अर इब तू होगी। म्हारा तो खानदानी काम है, तू भी उछलण कै लाग रही है इतनी। हाँ, सही कहा, खानदानी काम सै, थमनै तो कागज बनवा रखे ना, लोगां के घर में झांक के ना बेरा पाड़ना, किसके घर में कलेश हो रहा है, किसके घर में नहीं। तो या भी सबके बस की कोनी, तो कर के दिखा दे ना दुनिया के घर में झांक झांक के। थम ही लोगां के जा जा के बड़ो, हमनै इतना टाइम कोनी कि थारे की तरियां गट्टे भिड़ांदे हांडां। ए, फालतू ना बोलै, म्हारो सै यो काम है, ठीक सै ना, मैं रुपया कमाऊं इस मामले में। हाय बेबे, तन्नै तो अच्छा बिजनेस खोल्या, किसे दिन तेरी सासू की ढाळ तेरा सिर फोड़ेंगे ना, जिब बेरा पटेगा। किसे की इतनी हिम्मत कोनी गांव में, कोई मन्नै किमे बोल जा, आगले नै बीच में तै पाड़ दूं, समझ गई? अच्छा, तू आगले नै बीच में तै पाड़ेगी तो तन्नै तो कोई पाड़ नहीं आया कोन्या। अच्छा, इसी इतनी गांव की हिम्मत ना है, कोई मन्नै फालतू बोल जा। हाँ, तू और तेरी सासू ही दारा सिंह छोड़ रखी हो बस, और तो गाम सूना सै। प्रधान आ गांव का। प्रधान सै ना, उरै लाग रही दांदां नै पाड़न। चल जा ना अपणे घरां, मेरा भी टाइम खराब करण लाग रही। चल, थारे बरगा नै बोलै कुण है, उस तरह भी हमनै बोल के राजी कुण है गांव में। चल ना, दूध काढ़ के ले आवां। चल बेटा। नू नी बेरा पाटै कित चले जां सारे। विक्की। भाभी, कित जा रहे? दूध लेके आई के? हाँ। माँ का भी कोनी बेरा कित जा रही सै? माँ तो ताई होर कन जा रही है। अर निशु भी कोनी आई बे। मन्नै थारे तै कोई बात करनी थी। बताओ। एक बात बताओ, मन्नै क्यां में कमी छोड़ी के? इब या के बात आगी नई भाभी? तो निशु लेवै जिद्दे नू कह दे है, तू पढ़ कोन रही, तू गरीब घर तै है, तू मेरा काम करया कर। एक बात बता, वा छोटी है कि बड़ी सै? या तो तैं सोच भाभी, वा छोटी है कि बड़ी है, मैं के सोचूंगा? विक्की, इतना तो मन्नै बेरा कि वा छोटी है, अर समझणा उसनै भी चाहिए, इस घर की जिम्मेवारी भी समझ सकै वा। समझणा तमनै कोन चाहिए? हाँ, थमनै तो मेरे में ही कमी लागेगी। कमी क्यों भाभी? तन्नै या बात बता दी 2 मिनट में कि निशु नू बोली तू कम पढ़ रही है, अर भाभी वा पढ़ी लिखी है, फिर भी तो उसकै आगै के कह्या करै? मन्नै के कह दी उसतै? वैसे ही भी सामू बना ली, मन्नै के कह दी। हाँ, तो मन्नै बता ना, जिद मन्नै बेरा ही कोनी किसे बात का, तो बताओगा जिदे बेरा पटेगा। तन्नै उसतै कही कोनी कि उरै पड़े पड़े खाए जाओ हो, किमे काम कै हाथ कोन लगाते, यो है, लिकड़ जाए सवेरे शाम नै आ जाए, पड़ जाए भीतर बड़ के। तो एक बात बता विक्की, इस घर में रहवै वा बहू सै, वा इस घर की बेटी कोन्या, ठीक सै? अर मन्ने ये बात कोनी कही उसतै कि भाई खा के पड़ जाओ हो, अपना काम तो करे सकै है। तो भाभी एक बात बता नै, जब घर नै तै बड़ी है, तो घर नै संभाल सके है, कोनी संभाल सकती के? तो मैं बस मेरी बात सुन पहले, वा सवेरे लिकड़े है, सारा दिन बड़ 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 रहे है, ऑफिस में रहे है, फिर शाम नै वा आवे है, आदमी थक भी जा। एक दो बार तेरे तै कह दी काम करने की, के पहाड़ तोड़ दिया भाई उसने? एक दो बार की सज जाया करे, पर नू कोनी, 24 घंटे मेरे तै कहवेगी। बस ठीक सै, दिखण लग रहा मन्ने। भाभी, मन्ने तेरे भी तेवर दिखे हैं और उसके भी दिखे हैं। मेरे तो तेवर आपे दिखे ही हैं, क्योंकि मैं कमी में जो आ रही हूँ, काम जो करके दूँ आगे आगे। आगे आगे काम करके दे तो कोई कमी में कोनी आवे। मेरे तै कह दे नै कोई ले, मेरे तै कहवा दे नै। एक काम करो, थाम भी मन्ने लाग जाओ सुनाने, वा तो सुनावे है, और सारे घर क्यां नै कह दो, मन्ने बांदी लगा लेंगे। बस मेरे ऊपर और तो थाम ही उसने समझाण की बजाय मेरे तै लागे लेक्चर देने। अरे समझा दी भाभी मन्ने वा, मेरे हिसाब में भाई ने तै कोनी समझाई, मन्ने भाई तै कही थी, मैं हिंदी में समझा दी भाभी ने, अच्छा कोनी लागूं मैं तेज बोलता। तो कमी कौन सी छोड़ रखी है? कमी कौन सी छोड़ रखी है? चप्पर चप्पर बोलण लाग रही भाभी, तै सोचण लाग रही किमे कि मैं तेरा देवर हूँ? ना, मन्ने तो सोची ए कोन्या। और असल में तू थोड़ी बोले है, तेरे में है वो बोलण लाग रही है। वैसे आगे ना वे लखण लिया ही नहीं बे। वे लखण है। न्यू तो देखा कोनी कि बालक का सामान सै मेरा, ले चुप हो जाऊं ना। चपर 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 जबान चलवा लो कितनी है। अरे सारे दिन में शाम में करना हुआ, के तो तेरी सुन लो, के उसकी सुन लो। न्यू ए कोनी सोचे। तो अपनी लुगाई ने समझाया कर दे। तो भाभी मेरे क्या जबान ना लड़ा। जबान ना लड़ा। ये तो फालतू ना बोले। छोटा बन के रह। तो खड़ी हो रही है। अपनी हद ना भूले। हद ना भूले। लाग रहा फालतू बोलण में। रहने के। ये लुगाई तो थी ये, पूरी माण। कोई ना समझा ले ना, मामे का क्यों माथा मार? इतना ऊंचा बोलना है, हैं? तन्ने देखना चाहिए। अरे बतेरा जुलूस लेकर गया घर में। जुलूस तो मेरा काढ दिया माँ तन्ने। हाँ बेटा, जुलूस तो उसे दिन लेकर गया था जिस दिन तू ब्याह दिया था। कुआरा था ना, इतना घणा बढ़िया था, अर मन्ने नहीं बेरा था ऐसी। देख, देख, चुपचाप चल गई। पूरा चप्पर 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 मेरा माथा खराब कर दिया करना पड़ दे। बेटा, तै इब इतना बालक ना रह रहा, अब तन्ने घर में बेरा कोनी, अब के होण लाग रहा सै, के ना होण लाग रहा सै। माँ, मन्ने सब बेरा है, अर मैं निशु भी खूब समझाई थी, मैं भी समझाऊंगा था भाभी ने, पर ना, भाभी तो अपना में बेरा के मंत्री बन रही है, के सुनेगी मेरी, सुनाई कोनी अगली। हाँ बेटा, मन्ने भी आज बेरा पाट गया, अक मेरा बेटा पढ़्या पढ़्या कोनी, गुण भी लिया, अर घणा समझदार हो गया। तो माँ, या तो बात मैं समझाना चाहूँ हूँ कि समझदारी वाले काम क्यों कोनी करती, और डोड बड़ी हो रही, इनने तो म्हारती समझाना चाहिए, हम छोटे छोटे बालक सां इनके, पर ना, हमारे ऊपर राशन पानी लेके चढ़ जाए माँ। 1% भी न्यू कोनी सोचे कि छोटा है, देवर है, नहीं। मेरे गैल जबान ना लड़ा, मेरे तै न्यू ना कह, मैं आज तक कदे ऊंचा बोला हूँ किसी के आगे? कोनी बोला ना। बेटा, आज तो बोल्या है ना, वो मेरे छाती में लाग गए हैं। हर बात सुन ले, मैं कहूंगी ना, वा बात लोह की लकीर सै। अर दूसरी बात, जिस दिन तै तेरे घर में या लुगाई आई सै ना तेरी, इसने घर का सत्यानाश ठा के धर राख्या सै। अरे तू आंख्यां तो देख ले एक दिन, भाई, आंख्यां ने खोल ले बेटा, चैन पाओगा। मैं तो कुछ दिन की सूं, अर तेरे छाती में खड्डे करेगी या। तो माँ, मन्ने तो कही कोनी थी कि मेरा परथा कराओ, तमे लेके आए थे बन्नो। ना मन्ने न्यू कही कि जरूरी है कि भाई पढ़ी लिखी ल्याओ, फिर उसने पढ़ाओ, फिर उसने नौकरी लगाओ, अपन तो कही नहीं। थारी जिंदगी तमने डिसीजन लिए तो तमे भुगतोगे माँ, ठीक है? बेटा, हर माँ बाप की तमन्ना होया करे, अक बालक सै ना पढ़ लिख के ना हर किमे बने, अर फिर म्हारे घर में बढ़िया संस्कारी बहू आवे। इसका यो मतलब कोनी अक नाचण आली आवे, सारा कुणबा ने नचावे आंगलियां पे। अरे मेरे इतना तो चाव विष्णु के ब्याह का चढ़्या था, अर इतना तेरे ब्याह का। बस मन्ने विष्णु का तो वा बेचारी अनपढ़ ल्या दी, मैं कहा ले ठीक सै, अच्छे खानदान की सै, दबेड़े घर की सै, अर वा तो आज भी अपने संस्कारां पे सै। अर तू बेटा न्यू ए ना देखदा घर में, अब कुण सा में कमी सै, कुण सा में ना, सारी बात लुगाई की माने। अरे मैं तो तेरी जामण आली सूं बेटा, गौर कर ले थोड़ी सी इस घर पे बेटा, मत ना करके पाड़ तिवाड़े करो। सही है माँ। मैं ना चाहती बेटा, अक तम भाई भाई एक नूने मुंह करके चाले अर एक नूने मुंह करके चाले। मन्ने दोनों बेटे प्यारे सै, दोनों बहू प्यारी है बेटा। हाँ माँ, मेरी गलती है माँ, मेरी गलती है, मैंने भाभी तै कह दी कि भाभी लड़ाई ना करया करो, मेरी गलती है। मैंने भाभी तै न्यू कह दी कि भाभी वो सारा दिन कमावे है, मैं कमाऊं, भाई कमावे, थोड़ा ज्यादा काम कर लिया कर। मेरी गलती है माँ, किसी गलती कोनी। बेटा, तेरी बहू पै 10 रुपये मांगे थे गोली खातर, मेरे तो वह भी कोनी दिए, वा कमावे सै। अरे उसका फर्ज कोनी के? माँ, सपोड़ा मारती मुंह पे घुमा के, क्यों कोनी दिए? हाँ बेटा। या गलती तेरी है, सिर पे तन्ने बिठाई, मन्ने कोनी बिठाई। हाँ बेटा, या गलती तो कर दी मन्ने, उसका सपोड़ा मारण खातर है, अर उसने मेरा हाथ पकड़ लिया। अर मेरा के बोली, काल मर दी, आज मर जा। बेटा, बस सारी ना पूछे, घर में के के हो रहा है, के के मैं सुलटण लाग रही सूं। आगे तेरी समझ सै बेटा, जो तन्ने ठीक लागे ना, वो कर ले। बस घर में रोला ना होना चाहिए बस। ओ लो परे ने। अरे पहला ही दिमाग खराब हो रहा है, घर में बड़ते के साथ माथे में तोड़ी पड़ जाए मेरे तो। के हो गई? होया के था? रोज का रोज कलेश करना बहुत अच्छा हुआ है ना, अवार्ड मिलना चाहिए इस घर ने तो। अक हाँ, इस घर में इतने बढ़िया माणस रहे हैं, जो तड़के काम पर जाती हाणा, इतना बढ़िया दिमाग करे है, अक न्यू कहोगे बॉस तो आओ जी, बैठो जी, चाय पियो, पानी पियो और अपना जाओ लेके न तनखा। तो लिया फिर अवार्ड? लिया ही ना फिर, यो रहा पर्स में। दे दिया अगले ने तो सीधा रिजाइन लेटर। क्यां का रिजाइन लेटर? हैं? ऐ के, सुनी कोनी? रिजाइन लेटर क्यों? तो काट दी नौकरी तै, लेट होंगी तो नौकरी तै काट। और के आरती तारेंगे मेरी उड़ै, मेरी बिठा के ने? दे दिया रिजाइन लेटर। खुद के उल्टे लाग रहे हैं भाई। हाँ, उल्टे लागेंगे। यो रोज की रोज तेरी भाभी लाग जा सींगां पै माटी ठाण, जब वो कोन दिखे। उल्टे भी फिर न्यू अक हाँ लागे उल्टे। तू दात्ता बजा रही है इस घर में, और तो सही कोई कोनी। उसमें उसकी के गलती है, उसने तो डालना है। ना, गलती मेरी है, उसकी कोनी। लेट ना होऊं, अक हाँ एक आधा काम कर जाऊं, न्यू ना रोना पड़े अक बहू काम कोनी करके गई। गलती तो मेरी है, नहीं तो जाऊं अपने टाइम पर, आऊं अपने टाइम पर, तो बेरा लाग जा। इब खा लियो, के कर लोगे, के ना, इब लड़ लियो मेरे गेला जितना लड़ना है। पहला ही दिमाग खराब हो रहा था, उड़ै जाते के साथ वो फालतू बोल्या, घर का सारा का सारा रोला उस बॉस के ऊपर निकल गया। अरे मैं बताऊंगा तो और गुस्सा होगा। तू भी बता ले, तेरी के कसर रह रही हो तो। तू भी क्यों पाछा हटे है? तो कुणबा तो तेरा गेल लाग रहा है, तू भी काढ ले तेरे मन की भाफ जो सै। मेरी भी नौकरी छूट गई। बहुत बढ़िया, बहुत बढ़िया। तो इसमें मेरी क्या गलती है? न्यू कह बहुत बढ़िया। गलती किसकी है? किसकी है गलती? तड़के उठ के नहीं ये कलेश होवेंगे घर में, नौकरी लागेंगे के? चला ले धंधे काम है, कर लियो। कोई तो राम का नाम लिया करे, इनके घर में उठते के साथ दात्ता बाजा, कलेश होवे है। तो वो भी थारी वजह तै हो, हमारी वजह तै। थारी वजह तै क्यों? सीधा कह ना, मेरी वजह तै। हाँ, तो थारी ए कही है मन्ने, और किसकी कही है? रोया करती। खड़े होकर माथा मारा रसोई आगे, इतना अपना काम करके लिकड़ के जाया करती टाइम पे। ना, मैं तो कदे टाइम पे लिकड़ के कोनी गई। कह ले, इब्बी मन्ने कहेगा, इब्बी तन्ने किसी और की गलती ना दिखे। और ले आऊं दो चार, उनने कहूं। और ले आऊं दो चार, लिया मेरे लिए, मैं के करेगा? जिसने सुनानी है उसने सुना ले। अपनी माँ भाभी तै तो मैं कही ना जाती तेरे तै। वे नौकरी कर रहे हैं। नौकरी कर, अरे तो घर का तो करते होंगे, अगले के काम में भी अड़चन क्यों अड़ावे? आगे जावे तो समझा लेंगे चुपचाप है। सींगां माटी ठाणा, आगे चुपचाप ही घर तै लिकड़ के क्यूकर जाओ सीधी पाधरी। बिना लड़े तो इनके भी टूक हजम कोनी होवे ना। इब कर लेंगे रोटी की रोटी पूरी हजम, एक बार में गटक लेंगे, फिर हो जाएगा इनका हजम सबके में। सही है, बेचारा बहुत दुखी हो रहा है। बॉस दुखी कोन्या हो रहा, तेरा कुणबा दुखी हो रहा है मेरे तै। मेरे कान में दर्द हो गया तेरी बह बह सुन के। और वे तो तन्ने सारा दिन होते हैं, उनका तो होना ही था। सही रिजाइन लेटर दिया अगले ने। हाँ, मेरा तो चलो काना में दर्द हुआ था, पाड़े में तो काना के पड़ते। तेरी रे, तेरी क्या नाम ते छुट गई नौकरी? तू बोलता ना होगा, वे सुन्ने हो गए होंगे उनके कान, अक यो कद सी गुग्गा बोल रहा है। अपना कोनी करा जा ठीक से, दूसरा का कोनी करा जा। अपना जो है ना, आपा वो ही करांगे, जो अपनी ड्यूटी आपा वो ही करांगे। तो इतना भी ज्ञान होगा, हाँ जी की नौकरी ना जी का करे। कोई ना, तो घर ना आ गया, आपा बात ना आ गया, खा ले, चाट पट्ठे आड़े आड़े मिलेंगे तने। खा लेंगे ठीक से, जा खड़ी हो ले, माथा ना मार मेरे का। माथा भी मैं मारूं, खा लिया मैंने। मैं तेरा बॉस नहीं हूँ ना, सब घुस मारूंगा, पहले बताऊं, खड़ी हो ले दे। देख, मैं मजाक के मूड में ना हूँ। मैं भी नहीं हूँ। हाँ, बस तो आराम तै कह ले, आराम तै बात मान लूंगी। और रहने दे। आई हूँ, आते के करूँ तो खड़ी हो, कई बार आराम भी ना करूँ थोड़ी देर है। यार, रोटी खा लेंगे दोनों, जा। न्यू भी जिंदगी खराब हो ली, जा। क्यों? इन 2 मिनट ना होई, इन्हें टिकड़े दे दियो ल्या कने। न्यू नहीं है, काई है, दिमाग खराब हो रहा है, बैठ जा 2 मिनट, शांति ले ले, पंखा चला ले, के दिखावा घरे का 7 हो रहे हैं। फिर और रहने दे, 8 भी बजेंगे। वो 9 बजे रोटी खाओ, जो तने भूख कोन लागे 7 बजे। 8:30 हो रहे, आज इसने टाइम दिखा है। न्यू कह दे ना, बैठना है कोनी, तने उठ कर अपना काम कर ले। नौकरी खुद की छुट रही है, मेरे ऊपर के तांडव करे है तू? तेरी छुट्टी है तो मेरी भी छुट्टी है, अड़े मेरे ऊपर शेर बनेगा तू, मैं तो ना सुनूं। सुन तो सारी लेगी तू, मैं चुप हूँ, इसका मतलब न्यू कोनी भोग के जागी। ले स्याणा चा। खा ले। गरम है। वो मैं न्यू कहूँ थी, नाश्ता में के बना दूँ, के खा के जाओगे? खा के जाऊंगा नहीं, आपां दोनों चलांगे। मतलब? मतलब के? पहलां तो अपणे पांच मशीन थी। हाँ। इब 11 और आगी। 10 मशीनां पे लेडीजां का काम है, उननै तू संभालिए। अगर उन पै कोई नहीं होगा संभालनिया, तो काम करके कोनी देवै। वो तो मान गई बात मैं कि मैं संभाल लूंगी, फिर घर नै कौन संभालेगा? घर नै रही छोटली, इक्की आली बहू, ये तो उनकी नौकरी जा रही है। भाई नै तो मैं कहता अच्छा कोनी लागूं, क्यों खर्चा उसका भी है, ठीक है। वो तो मन्नै बेरा, उननै कोनी कह सकै, और फिर वा के घर का काम कर लेगी? तो करण में के हो रहा है? हो तो किमे कोनी रहा, हो तो पहले भी कोनी रहा था, पर इब कदे माँ के गेले फेर लड़ाई करण लाग जावै काम नै लेके। मेरी बात सुन, जब वा बाहर रहा करदी ना, तो तू सारा घर का काम करया करदी। इब तू बाहर रहोगी ना, उसनै करणा पड़ेगा। कोई पड़ोसी कोनी आवै। पड़ोसी तो कोनी आवै, फिर कदे उसनै पहलां करया हो, तो इब करेगी वा काम। हे भगवान, इब मैं तेरे आगै के कहूँ था, तेरे इब भी समझ में कोनी आई। तो मेरे समझ में साची कोनी आंदी ना, कदे उसनै अपणा खाया बर्तन ना ठाया। तू एक काम कर, लेट हो जावांगे, अपणा नाश्ता बणा ले, ठीक? ठीक सै। सारी सोच ना करया कर। सोच तो मन्नै ही है। तन्नै है। नौकरी थी जद फांसी, नौकरी छूट गई उस टाइम पर फांसी, फांसी मेरे आणी है। हाय। ए, उड़ै तै आके उरै पड़गी। काम भी देख ले घर का। के हो रहा बेबे? तू तो मेरे कती हाथ धोकर पाछे पड़ ली। मैं पाछे ना पड़ ली, ठीक सै? मेरी बात सुण ले, मैं जाऊं तेरे जेठ गेला सेंटर में और घर का काम कर लिए। मैं अकेली करूं? तो और कौन आओगा? करवा के जाओगी आधा। अच्छा, क्यों? मैंने रोटी बना दी, सब्जी बना दी, और जो बाकी काम रह रहा है ना, वो कर लिए, बारी झाड़ी पोछा जो है। अच्छा, ये जितना घर में सारा काम बच गया, वो मैं अकेली करूंगी? हाँ, तो कौन करेगा? आधा करवा के जाओगी? क्यों करवा के जाऊंगी? तू नौकरी पे जाया करती, करवा के जाया करती मन्नै? तो अपना तो करके जाया करती। तो अपना मना कर दिया। एक तो कासण और एक झाड़ू और पोछा, बस तीन काम बचा करते। बस यो ए काम बचा करता, और तो पाछे कोई काम है कोनी। कपड़े लत्ते धोणा, प्रेस करणा, और कोई काम कोनी था? वो तो टाइम टाइम चाहिए था। बोल ना इब, इब क्यां तै चुप होगी? के बोलूं, वो तो बस मेरी नौकरी छूट गई। हाँ। नहीं तो। हाँ, नहीं तो। तू बोल जा के मेरे आगे? बोलण नै तो मैं बेरा ना के बोल जाऊं मैं। और रहण दे, हाँ, रहण दे। और घर का काम संभाल दिए, या कहण आई थी मैं तन्नै। मेरे तै जितना बणेगा ना, मैं उतना कर लूंगी, मेरे बस की ना है इतना काम करना। एक काम, मेरी बात सुण ले, काम तो मैं भी करया करदी और सारा करया करदी, घर का भी और घर का भी, तो सारा काम तन्नै करणा पड़या करेगा इब। बेबे, तन्नै है आदत है। आदत छोड़ ले ना फिर। तू करया करती कदे की ढाला काम है, मेरे बस का ना इतना काम करना। तो और कोई होगा, के तेरा बाप होगा और करण तई? बताऊं के? हाँ, के बताऊं? बिना घर के आते ही। पूछाऊं कि ना पूछाऊं? मैं कदे तेरे घर के आते ही पहुंची हूँ, कदे भी लड़ी हो? अपनी नहीं बोला रे। अपनी नौकरी का घमंड में ना तू बेरा ना के बोल दिया करदी। ये बोल मेरा मुंह ना खुलवावे। तेरे घर के आते तो मैं फिर भी ना गई हूँ। गई अक ना गई। मैं तेरे गेला माथा मारना कोनी चाहती, अपना घर का काम साम लिए। तो अपना जितना करा ना उतना कर ले, बाकी अपना आगा कर लिए, मेरे बस की ना। मेरे बस की ना है। ना, तो पड़ा रहने दे, ठेका ना ठा रखा घर का, सारा काम मैं करूंगी। है। बता। चली गई। अरे मेरे पहला ही सिर में दर्द हो रहा है इतना सारा काम देख के ने। नू ना सोची, अक तेरे तै छोटी है, इतना काम कोनी बनेगा, आधा करवा चाल। बरड़ान लाग रही है, मैं नू कहण आई थी, वा छोरी आगी, और बस कोनी लाग रही कि उरा के छोड़ के जाएंगे, ले आइए उसने अड्डे पे तै। कौन से अड्डे पे तै लिया हुई? यो काम भी मेरा है के? तो और कौन करेगा फिर? जद मैं सारे घर के काम करया करदी, तो इब तेरे पे ना होंदे। नहीं, तू एक बात बता, ईब तू सेंटर पे चाल पड़ी बण ठण कै नै, सेंटर पे 2 मिनट बाद में भी जा सका, वो तो अपना ही होगा। कौन सी उड़ा वो के इतना गुट्ठा टेकेगा कि इस टाइम पे आओगी और इस टाइम पे जाओगी? तू अपनी ड्यूटी पे जाया करदी, अपना टाइम पे जाया करदी ना। तो मेरा खसम भी उड़ा मेरी बाट देखे है, कद सी आवेगी? तो तेरा खसम में बाट देखता होगा, घोड़ा कौन सा मैनेजर बाट देखा है जो थारी तनख्वाह काट लेगा? तो तनख्वाह जिदे मिलेगी, जिद उड़े जाके काम करांगे। अरे बेटा, चुप हो जा। तेरे तै मन्ने कह गई थी, तन्ने टाइम पे चलना है। तो मैं तो टाइम पे तैयार हो गई थी, मैं इस तै नू कहण आई थी कि घर का काम साम लिया और वो छोरी आओगी, उसने ले आई। इसने दिखता कोनी घर का काम, अपना आप कर लेगी। ना जेठ जी, मन्ने काम थोड़ी दिखा है, मैं तो आंधी हूँ। चश्मे चढ़ रहे मेरे। मास्टर ने अपना निन्ना ले। मैं तो नू सोचू थी, इन्हें और धमका होगा, लेकर चलता बनया यो तो। के कहूँ? निशा, मुन्ना, क्या का लाग रही सै? क्या है का ना, वो दूध धरया सै। दूध धरया सै कोनी, वो तो बासी दूध सै, अर दूध काढ़ लिया, पकड़ या बाल्टी, अर रोटी राटी बणा दी के ना? माँ, किसी बात करे है, काम करण लागी हूँ, उसतै पहला काम खत्म कर दूं के? आए 4 बज गए, धारां का टेम हो रहा सै, कड़े सुत्ती पड़ी रह सै तू, काम में बोलना ना आ रहा। 4 बजे तै पहले तक घेर में ऊँ भी कोनी जावे। अर सुण, उसने सानी भी गेरेगी, खोर भी साफ करेगी, अर गोबर भी टालेगी, अर वा कोली की भैंस है, उन्ने पौसा होगी ना, कितना टेम लागेगा? इब यो पौसाणा के हो है, यो मन्ने ना आंदा। हमेशा फोकट का खा सै, मज्जत में सोई सै, दोरी बास है ना काम का, अर घर का काम क्यूकर होया करे? तो फिर माँ, इब नू तो बता, मन्ने दूध काढ़ना तो कोनी आंदा, उड़े जाके करूंगी के? तू गेला चल, अब मैं डांगर डूंगर बांध दूंगी, तू धार काढ़ लिए, के कहो थी, पौसा थी, पौसा लियो उसने। मन्ने तो आज इसा लागे सै बेटी, तन्ने गंडे का जूस पी लिया, इतनी मीठी, और तू तो माँ, मन्ने आता तो कोनी, तो बोल दे, मन्ने कोनी आंदा ना करणा, हर तड़के कासण मांजे, लत्ते धोए, फिर सारे का झाड़ू पोछा करे। माँ के मन्ने। ओहो, लुगाई घर के काम करती, तो फिर तो बेबे जीण का रास्ता है कोनी। और वा ज्योति, वा बहू ना थी, हैं? जिते कुकर ऑर्डर मारया करदी, और खड़ी हो ले, सदा कोना, आगी समझ में? छह सात हिल भरेंगी गोबर की। ए माँ। सारी गेरनी सै। तेरे हाथ जोड़ूं, एक बार गई थी मैं, कुटा दे दे, पर मेरे तै वो काम कोनी होंदा। मारण खातर तो ल्याई थी तन्ने ब्याह की, काम करण खातर ल्याई थी। चल खड़ी हो, आज। ए माँ, ना, मैं ना जाऊं, तू काट ले उड़े का काम, मैं घर का कर लूंगी। तेरे तो देवते भी जाएंगे, खड़ी हो। घणी ये लाडा मागी, बैठा उसे पे, हैं? ठा लिया बाल्टी। मेरा तो गा दुखण लाग्या, पाँव पकड़ूं तेरे, जाण दे, तू काट ले। ए सानी भी काटनी सै, गद्दा पड़ा सै उड़े गंडासा के। ए धार तू काट लिए, मैं तेरा हाथ बटवा दूंगी, देखी। पाँ तो तेरे मैं भी पकड़ने तैयार थी, ज्योति भी थी, वा बहू थी ना, वा भी काम करे थी ना, जिब तम दे आई थी, हैं? वो तो मन्ने काम कोनी करना आंदा, तो के करूँ ये बे, ठाडू तो बोलना ही पड़ेगा। डंडा लेके और इतनी भूंडी सी मार दूंगी, और ना खड़ी होके आगा बोले। अच्छा, खाण में चाहिए चंगा चंगा, और काम ना याद मा चंगा, काम या करे कोनी किमे। खड़ी हो। पर माँ, तू मन्ने सूखी रोटी दे दिया कर, वे खा लूंगी बस। हाथ जुड़वा ले, यो तू कर ले, मैं आड़े का कर लूंगी। चल, दूध मैं कर लूंगी, और गोबर तू गेर। मेरी कमर दुखे पहले। दुखण दे। निशु, खड़ी हो। नहीं, सोण दे, आराम दे। अरे खड़ी हो, 9 बज गए यार, पागल हो रही है, जल्दी खड़ी हो। क्या हो रहा? अरे क्या हो रहा है? भाई भाभी जाऊंगे यार, तन्ने बेरा कोनी। जाण दे, मेरे आड़े सारा का दुख है, मेरे बस की ना काम कुम करने। खड़ी हो ले। तन्ने बेरा मैं 5:30 बजे उठ के गया था ग्राउंड में। आके नहा कर मैंने देख कपड़े बदल लिए। खड़ी हो, चल। कड़ै जाऊं तो? अरे रसोई में चाल, मन्ने भी गाम में जाना है यार, रोटी राटी खानी, भूख लाग रही है। यार सारी इतना काम करा मन्ने, गाल मेरी सारी ते ही दुख है। खड़ी हो ले। पड़ी पड़ी डांगरां की ढाल है। मेरी आसन कोनी और भी मेरे पेट में दर्द हो रहा है। मन्ने बेरा तेरे किसा पेट में दर्द हो रहा है। आगे न हो गए, रोटी बना दे जा। मैं सच्ची कहूँ, मेरी हिम्मत कोनी, मेरा पेट दुखे करड़ा। अरे यार, जब कह दी मैंने रोटी बना दे, देख के चोचले कर रही है। किसने कही तेरे तै उरे पड़ने की? खड़ी हो ले। मैं ए, के ड्रामा कर रही है यो? खड़ी कोनी होती माँ। फंड रचा के रखे। ये रोटी बनाने में जोर पड़ा है इसके। ए माँ। पक्की फंडन लगा दिया या। खड़ी हो ले, क्यों मना गरम करे? बेफालतू थप्पड़ मारूंगा मैं फिर। या पिटन के काम करेगी और क्या करेगी? तो देखिए भाभी, तै भी बाट में रोटियां के, भाई तम भी बाट में हो, तमने भी जाना काम पर, मन्ने भी गाम में जाना एक बार। टिफिन पैक कर देना, खड़ी होके। ये रो क्यों है? रो है, जान करके करे भाभी, तने बेरा कोनी इसका। ओहो, पेट में दर्द हो रहा है, देख भाभी। ज्योति, मैं किसकी दया करे सै? माँ, देखी किस तरह नहीं ना, मैं जानू छू। माँ। ए माँ, झूठ ना बोल मेरे। बस, भाई, क्यों चोचले करवावे है? संभाल, इसमें कितना हाथ पाटा इसका। भाई, बालक सी। काम कर लिया ना, उसका कारण हो रही है, इन्हें दिख जाने भी काम करना पड़ेगा। काल काल में पसीने आ गए। रुक जा। देख तो ले किस तरह रोन लग रही है। तो हम क्या करा भाभी, रोन लग रही, तै कौन रोया करती है? म्हारा तो बालक सै भैया, हमने सुनी कोई बात कोनी। कोई बात सुन, टाबर है भाई। दिल्ली शहर के बाद में तेरे खाते पूरे चोचले कर ले। माँ, तू तो देख ले, तू तो समझ सका इसने। मन्ने तो तू भी दिखा कर दिखाऊं, गदड़ गदड़। बस। छोटी, उठा इसने। ठा ना भाई इसने, इन्हें खड़ी कर रसोई में करो, ठीक है? भाई यार। चल, खड़ी हो तू भी। रोटियां की मारी कैसे है, रोटी पाणी की मारी? खड़ी। इब ना उठे तो इसमें खान में उठ गया। खाट पर सुवा इसने, जा। जा सुवा, खाट पर सुवा दे। माँ, छोरी है या, छोरा कोनी। तू तो सोच ले, लुगाइयां कै सौ ढाल की दिक्कत होवे है। ठीक सै, इसके तो फंड पूरे होंगे जिब उठेगी। तू कर ले रोटियां का जा, तिगड़े तो पाथ ले, भूखे मरां। मैं बना लूंगी माँ, चल तने भी। बेबे, माफ कर दे मन्ने, मन्ने काम में कोनी आवे इतना, तो मैं के करूं? अरे एकदम तो इतना सारा काम कर दिया ना। तो फिर के बात होगी? अर मैं तेरे पे गुस्सा थोड़ी, पागल है, तू मेरी छोटी बाण सै। मन्ने तो कदे न्यू सोचा ए कोनी तू मेरी देवराणी है। और काम की क्यों दाब मान रही है, मैं कर लूंगी आपे। तन्ने देवराण समझ के मैं तेरी देवराणी हूँ। मैं तो हमेशा यही चीज समझती रही कि मेरी जिठानी है, आप कर लेगी। कोई बात नहीं, और तू चल आराम कर ले, काम मैं आपे कर लूंगी, तेरे ज्यादा दिक्कत या बात इसके पहले समझ में आ जाती ना माँ, तो इतनी बड़ी रामायण कोनी बना रे, समझ गई? मतलब जो सांग करण लाग रही थी अब तक, तेरे ऊपर लागी रहा करती भाभी, मैं तो चुप इस मारे रहा करता माँ, ठीक है, घर ना उजड़े। घर पाड़न में कोई कसर ना छोड़ी थी इसने। अरे सुन ले, यो जो सब किमे हो रहा है ना, यो जानबूझ के करण लाग रहा हूँ मैं। या मेरी माँ की प्लानिंग है, ना मेरी नौकरी छूटी, ना किमे होया मेरे, ठीक है? एक महीना की छुट्टी लेके जब यो सांग रचा है मन्ने सारा। इसने सुधारण खातर है। अरे तो सुधर गई होगी। ए माँ, सुधर रही हूँ, बस मन्ने लेटण दे, मेरे पेट में दर्द हो रहा है घणा। जा भाई, डॉक्टर ने बुला ल्या और दवाई दुवा दे। हाँ भाई, इसने। भाई, कर दो ना फोन एक बार, तुम आ जाओ। ठीक सै माँ, देर आए दुरुस्त आए। हाँ, सुधर तो गई। ओके।